गंगालहरी श्लोक क्रमांक 25 ते 30. विलीनो वतनगरकोलाहलभरो गतादूता दूरं क्वचिदपि परेतान् मृगयितुं विमानानां व्रातो विदलयति वीथिर्दिविशदां तथा ते कल्याणी यदवधिमहि मण्डलमगान् स्फुरत्कामक्रोध प्रबलतरसञ्जातजटिल ज्वरज्वालाज्वाल जलितवपुषा न प्रतिदिनं हरन्ता सन्तापं किमपि मरुदुल्लासलहरी छटाचञ्चत्पात कणसरणयो दिव्यसरितः इदं हि ब्रह्माण्डं सकलभुवनाभोगभवनं तरङ्गैर्यस्यान्तर्लुठति परितस्तैन्दुकमिव स एष श्रीकण्ठ प्रविततजटाजूटजटिलो जलानां सङ्घात स्तव जननि तापं हरतु नः त्रपन्ते तीर्थानि त्वयितमिह यस्योद्धृतिविधौ करं कर्णे कुर्वन्त्यपि किल कपाली प्रभृतयः इमं तं मामम्ब त्वमियमनुकम्पार्द्रहृदये पुनाना सर्वेषा मघमथनदर्पं दलयसि श्वपाकानां व्राते रमितविचिकित्सा विचलितैर्विमुक्तानामेकं किल सदनमेनः परिषदाम् अहो मामुद्धर्तुं जननि घटयन्त्या परिकरं तव श्लाघां कर्तुं कथमिव समर्थो नरपशु न कोपेतावन्तं खलु समयमारभ्यमिलितो यदुद्धाराद्दारात् भवति जगतो विस्मयभरः इति मामीहान्ते मनसि चिरकालं सितवती मयं सम्प्राप्तोऽहं सफलयितुमम्ब प्रणयनः।